เป็นหมดเป้าตาม
मोगाचनो लूर्द मायेच्या भक्तीपणात भाग घेवच्या तुमकां सुमेस्तांक हांव मोगाचो येवकार मागतां. फ्रांसाच्या लूर्द म्हणल्या सुवातेर आज लोक हरिहरीने वचून लूर्द मायेची ससाय मागून आसा. लूर्द म्हणलो जागो मोरयेन भलायकेचें ताण जावन बदलिलें. फामाद वैजांनी वैद्यकीय वखदांनी गूण करूंक जायनासतना आशा सोडल्या पिडेस्तांक भलायकी पाटी दिवचो बरवोशे आसरो तें जावंक पावलां. आपणाचेर भवाट दवरून सोदून आयिल्ल्या कोणाकी मोरी पाटी धाडिना म्हणलें सत ही लूर्द म्हणली सुवात बरकट करता. मोरयेच्या ह्या दयाळ करणे वरवीं जातिका दिसो भेद नासता हजारांनी लोक भलायके बराबर भवाटाचें देणें जोडून आसा. तिचे सोबे निरंतर सळावळो आनी संमत दवरूंक तेर्स तिणें आमकां दिल्लें वर्तें देणें म्हणलें आमी उडासां दवरचें वाजपी. मनशा जीव मोलादीक तो देवातावन येता आनी ताचे थंय संपूर्णकाय जोडता म्हणलें सत साबाराक कळीत आसल्यारी कश्ट दगदवणी हिंसा जिवितांत भोगूंक मेळटना मनीस अस्कत जाता आनी सारको निर्धार घेवंक सुकोवन पडटा. जिवगात जिणयेंतले पांथावनां सुकोवंक आसचो एक मात्र अवकाश म्हणून जायत्यांनी आपलो मोलादीक जीव होगडावन घेतला. ह्या दिशेन जिवितांत कठीण साथ दुखी भोगिल्ली मोरी आमकां मेल फांगत आनी तिणें दिल्लें खोंत आमची मागण्यां सहेत. देखून अपधैर्याच्या आनी भिरांतेच्या ह्या संवसारांत जियेतना आमच्या जिवितांत येवच्या समस्या विरोध झुजोवंक हें तेर्साचें भक्तीपण आमकां कुमोक जावं म्हणून मागया. दया करून उबे रावात. भगवंत तुळसाचे कुरवेन निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सतमंता देवा सर्वपिता बापा सर्ग आनी पृथ्वीच्या रचणारा आनी जेजू क्रिस्ता ताचे एकल्याच पुता आमच्या सुम्या तो पवित्र आत्म्यावरवीं गर्दी संभोवलो आमकां मोडयेंत जल्मालो पोंच पिलाताक ताणें कश्ट सोंसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आनी ताका पेटलो तो मेल्या मदें देवलो तिसरे दिसा मेल्यांतलो पुनर्जीवन जालो सर्गार सोडलो सर्वपिता देवा बापाच्या उजव्याक बसला तेका जिव्या आनी मेल्यांची उंचुबी करून घेतलो. सतमंता पवित्र आत्म्या कथोलीक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भक्षाणे कुडीचें जिवंतपण सस्ताचें जिवीत आमेन. जेजूची खुशी पाळोवंक मोरी आमकां एक देख. जेजू आपणाच्या कुशीन गर्भ सोमविल्ल्या घडयेंत आवन ताच्या खुर्सा मरणा पर्यंत मोरयेन ताची खुशी पाळली. हे तेचे आदर्श आमकां क्रिस्ताच्या पाटलावदाऱ्यांक आमच्या मिसावांत तिरासाट सांबाळूंक जागयता. चडवणेच्या मिस्तरा प्रमाणे आमी एकवटीत जावच्याक आमची सर्गी आवय मोरी आमकां तिची ससाय फावो करून दी आनी आमच्या सर्व गरजांत ती आमचे सोबे आसून आमची वाट व्हरून दी म्हूण मागया. भगवंती मोरये झुजाच्या थळार जिवाची भद्रती नातल्या सोजरांनी तेर्साचें भक्तीपण आदारण तुजी मसत मागली आनी तूं तुज्या पुता जेजू मुखांतर तांची भद्रती जाली. आज तुजी ससाय मागून ह्या तेर्साच्या भक्तीपणांत भाग घेतलेल्या आमकां आमच्या जिणयेंतलें अपधैर्य पयस करूंक सोजराच्या भवाटा प्रमाणे तुजेर आमची फांतयेनी दवरूंक आनी हे वरवीं तूं आमची सर्गी आवय म्हणल्यार सत वळखून जियोंक आमकां तूं फावो कर म्हणून कलतेपणी मागता.
सोतोसोचे मिस्टर पयलो मिस्टर मोरये बडवो गोबार दिता. आदाम येवेच्या पातकाचो परिणाम जावन मनशाकडून पत्मी काळोखांत सांपडलें. नेमलो काळ भरती जातच देवान आपल्या एकल्याच पुताक अवकार मोरये थंय मनशा सैम घेवन मनशाकडे ते सोडवणे पासत धाडलो. बडव्यान हाडलेली बरी कोबार मोरी संतोषान स्वागत करता. आपूण देवाची खालती साकर म्हूण मानून घेवन देवाची खुशी आपणा ते जावं म्हूण ती म्हणटा. पवित्रत्वाच्या स्पिरितान भरून देवाच्या कुशेक खालती जाल्ल्या अवकार मोरये आमकां सर्वांक देवाच्या कुशेक खालतीमान घालूंक शिकय. तुझ्या पुतान जेजून आमकां दिल्ल्या सोडवण्याच्या संतोषान जियो ताच्यो आज्ञा पाळून सर्केच्या सुखाक पावची कृपा तुझ्या बळादीक मजतीन आमकां तूं लाभय. ह्या मिस्तारा वेळार आधुनिक प्रगती वरवीं अंतरजाळीचे गुलाम जाल्ल्या सर भुरग्यां आनी युवजनां पासून मागया. जिवीत देसवाट करच्या आनी जीवघाताक प्रेरण दिवच्या अंतरजाळीच्या सरपटपणांत धांवन आमच्या भुरग्यांक देव राखूं दी म्हूण मागया. आमच्या बापा सर्गेच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमची सुकल्या बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणले पडूंक दिनाका पूण वायटेंतले आमकां निवार. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता स्त्रियां भितर तूं सोदय आनी सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगिवंती मरिये देवाचे माय आमोप्या खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक तसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आमेन. हे मोच्या जेजू आमची पातकां आमकां भोगशी येरपोडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्या सर कर तुझी
सालपिणी तू आमची राणी, विसर नाका गे आमची मागणी. आदार दी आमकां दुखांनी रोडूच्या, आमची पातकां आमी सोमेस्तानी विनाती करी. तुझ्या पुता लागी आमी सोडूच्या सर्गीची देणी. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. मनशाकुळाच्या सोडवण्याच्या वावरांत आपणाकच समर्पण दिवंक कबला दिल्ली मोरी धावाधावी एलिझाबेथीच्या घरा वता आणि तिच्या सेवेक मुखार सरता. मोरयेच्या भेटे वरवीं एलिझाबेथ आणि तिच्या कुशींतलो बाळ सांजवो बाप्तिस्त पवित्रत्वाच्या संतोषान भरली. मोरी माई आमकां आमच्या करचेवंतां भाव भयणींची गरज समजून मोगान सेवा करचें बरें मौन दिव म्हणून आमी मागया. संतोष भरीत आणि सुटसुटीत स्वभावाचे अंकार मोरये, देव आमकां हेरां थंय बरें करूंक प्रेरण दिताना तुजे परी त्या प्रेरणाक तक्षण फाळो दिवंक आमकां शिकय. माया मोगूस आमचे जिणयेंत पयलें स्थान घेव. तुजी उर्बेस्त जिणी आमकां प्रेरण जावं. ह्या मिस्तारा वेळार दिसपडत्या आठवडींत आनी संवसारी संगतींनी लेखावरते मेतेर जावन मागण्यांत आनी यत्नीक संगतींनी शेळेपण दाखयतल्या सरकुटुंबांनी मागण्याचें आनी तेर्साचें बोळ परत स्थापीत जावंक आनी खरी क्रिस्तांवचिणी जियोंक प्रेरण लाभून दी म्हणून मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकिल्ल्यांक बक्षिता, तशी आमची पथकां बोगोस आनी आमकां ताणें पडोवंक दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचे जेजू. भगवती मोरये देवाचे माये, आमकां पापण्यांक खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले स्वामी तुझे सांगता, स्त्रियां भितर तूं सदैव
आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेसो भगवंती मुली देवाचे मये आम्हा पाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमस्ते पुत्रले सुमी तुझे सगता स्त्रियांतर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेसो भगवंती मुली देवाचे मये आम्हा पाप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बाबा आणि पुता आणि पवित्र जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन ये मोजा जेसू आमची पातका आमका बोक्षी ये मोडाच्या उजांते आमका निवार सोमे सज्ञा सटकन तुझी काकुळतीची अधिगस आसल्या सरगार पाय ये मोरी आमची माये ये मोरी आमची राणी ये मोरी आमची शिकाई पावतू आमका ह्या घडी तिसरो मिस्तेर बेथलेहेमान जेजू जल्मता संवसाराचो सोडवणदार जेजू जल्मताना ताच्या आवयन ताका फळयांनी गुट लावन एका खवणेर न्हिदायलो कित्याक छत्रांत तांकां जागो नातुरलो संवसारी राटावळींनी लेकावरते मग्न जाल्यार जेजूक काळजांत जागो दिवंक कश्ट मारतात आपल्या सोडवण्याच्या कृपेन जेजू आतांय आमच्या काळजाचे दार बडयता आज आमकां ताचो काळो आयकता जाल्यार आमचे काळीज आमी धारण करचे नाका प्रत्येक जावन जेजू आपल्या भावा भयणी थंय जी येता म्हूण वळखून तांचो मोग करचे काळीज आमकां आसो बेथलेहेमाच्या खवणेंत संवसाराच्या सोडवणदाराक जल्म दिल्ल्या ओंकार मोरये आमचे चिणयेंत आनी आमच्या भवारी जेजूचे हजारपण वळखूंक आदार दी जेजूक आमच्या काळजांत पयलें स्थान दिवंक आनी आमी देवभिरांतीन आनी मोगान वाडोवंक आमकां आदार दी आज धर्मामध्ये पेटसो राग आसो मोसर आसो फारीकपण आसो आनी सुवार्थाचो उजो समाजाच्या बरेपणाक आनी समाधानाच्या चिणयेक मारेकार जावन पावला आमच्या गांवांत पेटसो हो उजो पालवंक आनी शांती समाधानाचे वातावरण रुपीत करूंक देवाचो आदार ह्या मिस्तारा वेळार मागून घेवया आमच्या बाप्पा सगळीच्या तुझे नाव पवित्र तुझे राज आमकां येवं तुझे खुशी सदा जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमचे सुटलेल्या मोक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मुरये देवाचे मये आम्हा बाप्यांका ती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मुरये देवाचे मये आम्हा बाप्यांका ती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मुरये देवाचे मये आम्हा बाप्यांका ती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मुरये देवाचे मये आम्हा बाप्यांका ती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता श्रेयां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मुरये देवाचे मये आम्हा बाप्यांका ती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुरये कृपेन भरले सुमी तुझे सांगाता
स्त्रियांनी तर तू स्तुती आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सवी तुझे संगाता स्त्रियांनी तर तू स्तुती आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सवी तुझे संगाता स्त्रियांनी तर तू स्तुती आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सवी तुझे संगाता स्त्रियांनी तर तू स्तुती आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सवी तुझे संगाता स्त्रियांनी तर तू स्तुती आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा पाप्यांखातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या तसं आधी तसं आता सदा सर्वथा आमेन. आमची पातका आमका मोक्षी येम कोंडाच्या उजांतले आमका निवार सोमे सत्म्या सडकण तुझी काकुळतीची अधिकच आसल्या सरकार होऊन पाय नमानम परमोरी देवदूताचे माये आज बोलण्याचे राणे आमचे बोलशे गाये. Sotto mister Mori बळो जेजूक templan भेटयता. मोइसेच्या नियमशास्त्राप्रकार प्रथम जल्मल्लो खरी एक चरको भुरगो सर्वेस्पराक समर्पूंक जाय आसलो. जेजूची माय बाप मोरी आनी जुजे जेजूक tempलांत व्हरून देवाक ताचें समर्पण करतात. धर्मशास्त्र पाळून उर्बेबो जावन आसली मोरी आनी जुजे आमकां आमच्या समर्थेचे कायदे पाळूंक देख दितात. देवाची आज्ञा पाळून tempलांत तुझ्या पुता जेजूक समर्पण दिल्ले भगवन मोरये पविस्ताना वेळार आमकां tempलांत समर्पण दिल्ले घडीत नियाळ करूंक तुजो आदार दी. हे समर्पण दिसपट्ट्या जिवितांत पाळूंक आनी आमची जिणी पवित्रपणान जियोंक आमकां तुजो आदार दी. ह्या मिस्तारा वेळार सता निती खातीर निस्वार्थपणे वावुरतल्या पासत मागया. साबार जण तांसोची विस्केर घालून दुबळ्या धाकट्यांच्या हक्कां खातीर झुजतात. तांचो वावर सुफळ जावंक आनी तांकां देव राखून व्हरून दी म्हणून मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुटलेल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मुरिये कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुरिये कृपेन भरले सुमी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मोरये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगता श्रेयांत तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे दिसतो भगवती मोरे देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वथा आमेन इगोचा जेजू आमची पातका आमकां बोक्षी येम कोणाच्या बुजांतले आमकां रिवार सोमेस रत्न्या सरतण तुझी काकुळतीची अधिगस आसल्या सरकार बोलपाय नितळी मोड सदा संपत पाकीरस ना तुझो आदार केल्या देखून तुझ्या पुतान आमकां सर्वारकत विग्राम आंकवानी मोड दर्या सुत्रा पाव तू सर्वात्या पाव मागा पाव तू सर्वात्या पाव मागा पांचवो मिस्तेर सुकलोलो भुरगो जेजू तेंपलान मेळटा जेजू तेंपलान सुकोवन वेताना मोरयेक आनी जुजेक जाल्लो आकांत विशेष ह्या आकांतांत फाटी येवन जेजूची सोदना करून जेजू तांकां मेळटाना तांकां जाल्लो संतोश वर्णूंक जायना तसलो म्हणयेत भुरगीं आमकां देवाचें देणें तांकां देव भिरांतीन आनी बऱ्या मौल्यांनी ल्हान व्हड करची जबाबदारी आधुनीक संवसारांत पाळोवंक जायती पंथ आव्हानां आसात आमची भुरगीं सुखी करतना तांकां सवाल करचें धैर्य आनी तांकां सारक्या वाटेक हाडची विविध वाटो मोरी माय ह्या मुखांत्र आमकां दाखोवन दिता भाग्यवंत कुटुंबाक सांबाळलेल्या मोगाळी माये तूं आमच्या कुटुंबाची राणी म्हणून वळखून घेता आनी आमचें कुटुंबां तुका समर्पण दिता कुटुंबाची जबाबदारी धैर्यान पाळूंक आदार दी आमची भुरगीं सुखी करतना तांकां तिदवंक आदार दी आमच्या भुरग्यांक धार्मीक वडिलां आनी शिक्षकां तिदवितना सोंसणेकायेन ती घेवंक आनी भुरग्यांच्या सारक्या वाटेक हाडच्यो त्यो वाटो स्विकार करूंक तुजो आदार दी ह्या मिस्तरा वेळार आमच्या दिसपट्ट्या जिवितांत आमकां आदार दिवच्या आमच्या गरजेक पावच्या आमच्या सुखा दुखांत वांटेली जावन आमच्या बरेपणा खातीर वावुरच्या आमच्या शेजाऱ्यांक आनी बऱ्या मनाच्या सर्वांक देव आपल्या आशिर्वादांनी भरोवन दी आनी तो प्रतिफळ दिवं दी म्हूण मागया आमच्या बाबा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं
आमचो दिसपट्टो ग्रास आसमकादी आनी आमचे सुकेल्या मुक्षिता तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळणें पडोवंक दिनाका पूण वायटांतल्या आमकां निवार नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मुळी कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पप्प्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक तसो आदी तसो आता आनी सदां सर्वथा आमेन आमची पातकां आमकां बक्षी येमकोडाच्या भुजांतले आमकां निवार सोमेस्त्रव्या सटकण तुजी काकुळटीची अधिगस आसल्या सरकार बोलपाय जय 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 माये तुका जय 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 माये तुका जय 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 माय तू सोम्याची आम्हा सर्वोच्चाची दिगाल तू आमचे दिश काकुळटीची जय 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 माये तुका जय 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 माये तुका जय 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 नमागणिये काकुळटीचे माये नारायणांच्या शिवा अमृता आणि भरवशा तुका आम्ही उडवणाता आम्ही प्रत्येक वेळची बायका या दुखाच्या पाण्यात असा आम्ही तुका आराधना करता तर तू आमचे शिकाये हे तुझे काकुळटीचे डोळे आमचे वैर पडती आणि अपदेशा उपरांत तुझे खुशीचे सदैव फळ तुझे काम दाखवे हे दयाळी हे मगाळी हे दिनदुबळी आमकारी भगवंती देवाचे माये आम्हा बसवत विनंती कर क्रिस्ताच्या पुस्तकात आम्ही पोहोचूनच्या खाली सुमिया काकुळतामचे कर सुम्या काकुळतामची कर क्रिस्ता काकुळतामचे कर क्रिस्ता काकुळतामची कर सुमिया काकुळतामचे कर सुम्या काकुळतामची कर क्रिस्ता ऐकमका क्रिस्ता ऐकमका क्रिस्त दयन ऐकमका क्रिस्ता दयेन ऐकमका सर्गीच्या देव बापा काकुळतामची कर देवपुता संसाराच्या तारोका काकुळतामची कर देवा पवित्रत्म्या काकुळतामची कर संतिसिमा त्रिंदादी एकच देवा काकुळतामची कर भगवंती मोरये आम्हा बसवत विनंती कर भगवंती देवाचे माये आम्हा बसवत विनंती कर भगवंती अंकारींचे अंकारी आम्हा बसवत विनंती कर
क्रिस्ताचे माये आम्हा पासोत विनंती कर भव्य सभेचे माये आम्हा पासोत विनंती कर देवकृपेचे माये आम्हा पासोत विनंती कर भरवशाचे माये आम्हा पासोत विनंती कर भवनितळी माये आम्हा पासोत विनंती कर भवनिस्कळमती माये आम्हा पासोत विनंती कर कतनतले माये आम्हा पासोत विनंती कर अपोट माये आम्हा पासोत विनंती कर मोगापात्र माये आम्हा पासोत विनंती कर विचित्र माये आम्हा पासोत विनंती कर सुबोधिनी माये आम्हा पासोत विनंती कर रसनराचे माये आम्हा पासोत विनंती कर सडवंदराचे माये आम्हा पासोत विनंती कर काकुळतीचे माये आम्हा पासोत विनंती कर भविष्यणी अंकारी आम्हा पासोत विनंती कर मानपात्र अंकारी आम्हा पासोत विनंती कर पोरकोटो फौजले अंकारी आम्हा पासोत विनंती कर पृथ्वीदार अंकारी आम्हा पासोत विनंती कर दयाळी अंकारी आम्हा पासोत विनंती कर विश्वासी अंकारी आम्हा पासोत विनंती कर नीतीच्या आरश्या आम्हा पासोत विनंती कर जाणवायच्या सिंहासना आम्हा पासोत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा पासोत विनंती कर आत्मिक पलगणा आम्हा पासोत विनंती कर मान फौजल्या पलगणा आम्हा पासोत विनंती कर भक्तीच्या अपरिमित पलगणा आम्हा पासोत विनंती कर गुप्त गुलोबा आम्हा पासोत विनंती कर दाविताच्या बुर्जा आम्हा पासोत विनंती कर गाड्याच्या बुर्जा आम्हा पासोत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आम्हा पासोत विनंती कर सोल्याच्या आर्का आम्हा पासोत विनंती कर सरकीच्या दरवट्या आम्हा पासोत विनंती कर फंदाफराच्या नेकेत्रा आम्हा पासोत विनंती कर पिडेस्ताचे बलायके आम्हा पासोत विनंती कर पत्त्याच्या आश्रया आम्हा पासोत विनंती कर देशांतर काळाचे बुजवणे आम्हा पासोत विनंती कर दुखेस्ताचे बुजवणे आम्हा पासोत विनंती कर क्रिस्तवाच्या आधारा आम्हा पासोत विनंती कर भडव्याचे राणीये आम्हा पासोत विनंती कर पात्रियार्काचे राणीये आम्हा पासोत विनंती कर प्रवादीचे राणीये आम्हा पासोत विनंती कर अपस्तनाचे राणीये आम्हा पासोत विनंती कर मार्तिराचे राणीये आम्हा पासोत विनंती कर कॉन्फेसराचे राणीये आम्हा पासोत विनंती कर अहंकारीचे राणीये आम्हा पासोत विनंती कर सुमेस्त भक्तांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर सैंबाच्या कथावेन गर्भे समवले राणीये आम्हा पासोत विनंती कर सरकी घेतले राणीये आम्हा पासोत विनंती दो कर पवित्र रोजारीचे राणीये आम्हा पासोत विनंती कर कुटुंबाचे राणीये आम्हा पासोत विनंती कर समाधानाचे राणीये आम्हा पासोत विनंती कर देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले गोगो समका येसुम्या देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले दैर्याय तमका येसुम्या देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले काकुटमची कर तुझे ससाय काळ ए देवाच्या भगवती माये आम्ही येता आमच्या गरजा आमच्या मागण्यासो वेपार करी नका पण सुमेस्त विज्ञानतले आमका सदा सुनिवार आणि बुरीत आणि सदैवी अंकार भगवती देवाच्या माये आम्हा बसवत विनंती कर ख्रिस्ताच्या वसण्यात आम्ही कौसांच्या काठी प्रार्थूया ये देवा तुझ्या एकल्यास पुता आपल्या शिणीय मोरणा आणि पुनर्जीवनपणावरवी शस्त्राच्या बचावाचे इनाम आमका जोन दवरला भगवत अंकार मरियेचे भो पवित्र रोजारीचे निस्ते आणि नियायतना तातू आटापिल्ले असो आम्ही पटला करीसो आणि तातू बसायले जोडशे करून तुझे लागी परत त्याच ख्रिस्त आमच्या सुन्यावरवी आमेन पाप साहेबाचे घराल्या बसो आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुटलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दी नाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन बरोले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फाळ तुझ्या खुशीचे जेसो भगवती मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आतां आनी सदांच सर्वदा आमेन Servespor तुम जेसु आसो जोम प्रमाणे जेसु ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका येसुम्या हेने जेजूची आवय ताच्या आवयची भयण क्लेओफासाची कुदीन मरी आणि मागदलाची मरी ताच्या कुर्सा बागलेन उबी आसली आपल्या आवयक आनी ताच्या बगलेन आसलेल्या मोगाच्या शिसाक पळोवन जेजून आपल्या आवय लागीं म्हळें स्त्रिये पळय
हो तुजो पूत. उपरांत शिसाक तो म्हणालो, ही तुजी आवय. ते घडये जावन त्या शिसान तिका आपणाची कर्ण घेतली. देवाचे उदर हे वखणी तुका ख्रिस्ता. बसा. मुगाच्या भावानो आणि बहिणीनो, आयच्या नियाळसो विषय मोरी आमच्या जिवितांत आमच्या कश्टांक अर्थ दिता. कश्ट आमच्या जिविताचो अविभाज्य वांटो. पूण कित्याक कश्ट येतात ह्या सवालाक जाप ना. देखून आमी कश्ट एक मिस्तेर म्हणटा. हांव म्हणजे शिकाप बँगलोरांत करता आसतना म्हज्या सांगाता येजाकान म्हणजे सांगाता वांटून घेतले घडीत. तो येजाक ओरिसांत मिसांव वावर करनासलो आनी तो कोरोनाचो काळ जावन आसलो. अशें जावन दुसऱ्या वर्साची शिकाप हांव करता आसतना कोरोनाचे ते सेकंड वेव कितें आसले ताचे वरवीं जायतीं मरणां जाल्लीं. जायतो लोक कश्टार पडलो आनी विशेश जावन उत्तर भारतांत थंयसर दुबळ्या गांवांनी मस्त जिवाचो नाश जाल्लो. तांकां चिकित्सा वा ऑक्सिजन कितें जायत्यांक लाभोंक नासलें आनी जायत्यांचो जिवाचो नाश जाल्लो. ह्या वेळार आमचे संगातान एक वांटून घेतले घडीत अशें आसलें. थंयसर एकली सिस्टर एका कॉन्वेंटांत GMची ती त्या गांवची ओरिसा गांवची. तिची आवय बापूय घरा आसली आनी ही कॉन्वेंटांत आसली आनी तिका त्या वर्सा राजेर घरा वचूंक आसलें. 2 वर्सां वा 3 वर्सां उपरांत तिणें घरा वचूंक जाय आसलें आनी घरा वयच्या त्या संदर्भार कोरोना आयिल्ले आनी कोरोना आयिल्ले वरवीं वचूंक ना येवंक ना. ह्या वरवीं तिणें कॉन्वेंटांत उरा जाय पडले. ह्या वेळार तिच्या दोगांय आवय बापायक कोरोना आयिल्ले आनी कोरोना वरवीं दोगूय आवय बापाय मरण पावली. आनी त्या मरणाक ह्या सिस्टरीक वचोंक जावंक ना. आवयच्या मरणाक वचोंक जावना, बापायच्या मरणाक वचोंक जावना. एक अनाथ भुरगे भशेन तिका भोगले. मरणाचेर एक दिश्ट घालया, एक उमो दिवया, फंडा लागीं वचून मागणी करया, कितेंय तिका फावो जावंक ना. कठीण ती कश्टाली. तिचे सवाल एकच आसले. सोम्याचो फाटलाव करन हांवें एक धार्मीक जिविताचे मॅट काडलेले आसा जाल्यार देवान म्हज्या जिवितांत कित्याक अशें केलें. म्हज्या आवयकी देवान आपोवन व्हेलें, म्हज्या बापायकी आपोवन व्हेलें आनी त्या आखरेच्या घडये सयत एक दिश्ट घालूंक सयत देवान म्हाका सोडलें ना गी. कित्याक आमचो देव इतलो क्रूर? कित्याक देवान आमचे मागणे आयकूंक ना? कित्याक देवान ह्या कश्टा वेळार म्हाका कित्याक सांगात दिवंक ना? म्हज्या वडिलांचो जीव कित्याक देवान राखोंक ना? जायतीं सवालां मस्त कथीत ती आसली. बुजवण तिका दिवंक कोणी सकूंक नासलें. सवाल तशेंच उरलें. कित्या खातीर देवान आपल्या वडिलांक आपोवन व्हेलें? मुखाच्या भावान आनी भयणीनो, असलो वा जायत्या कश्टांचो अनुभव आमकां जाल्लो आसा आनी ह्या वेळार सरीस भोगना आमकां येतात. कित्याक देव इतलो क्रूर? कित्याक देव आमचे मागणे आयकना? कित्याक देव आमकां शिक्षा दिता? आनी एका दृश्टीन पळोवचें जाल्यार ह्या संवसारांत वायट करची मनशां, खोटेपण आदारची मनशां, दुसऱ्यांक कश्टार घालची मनशां आनीकय वाडोवन आसात. ते अधिकार अनुभव करून आसात, तांकां जाय जाल्ले बरे करते आसात आनी एकल्याक मोस करण, वंचन करण जिवन आसात. तांकां कितेंच घडना. पूण एकलो सादो व्यक्ती, प्रामाणीक व्यक्ती, देवाक मानूसो जिवचो व्यक्ती, तांच्या जिवितांत कश्टां वयर कश्ट येवनूच आसतात. आनी ह्या वेळार ते मानून घेवंक, स्विकार करूंक आनीकय कश्ट मरतात. देखून म्हाका भाव भयणीनो, कश्ट एक मिस्तेर. देखून देवाचें उतर आमी वाचतना मात्र आमकां हो मिस्तेर समजून घेवंक आनी देवाच्या कुशेक कालती मान घालूंक आमकां साध्य जाता. देखून पवित्र पुस्तकांत विशेश जावन 2 व्यक्तीची वळख आमकां मेळटा, झलक आमकां मेळटा. ज्या व्यक्तींनी तांच्या जिवितांत कश्ट आयलेल्या वेळार तांणी देवाच्या कुशेक कालती मान घाली. एक व्यक्ती आसा जोब. जोब पात्रियार्क एक नितीवंत मनीस म्हणटा देवाचे उदर. कितेंच ताणें गुन्यांव आदारूंक नासलें, पाप आदारूंक नासलें
देवान ताची परीक्षा करूंक आचना दिली आनी ह्या वरवीं कश्ट ताचे वयर आयले. ह्या वेळार ताणें देवा लागीं जायतीं सवालां विचारलीं. पूण आखरेक देव ताका फाटीं सवाल करतना तो मौन जाता. इतलेंच म्हणटा, तुवें दिल्लें, तुवें वेलें, तुजें नांव वर्तें जावं. जें तुका कितें करूंक खुशी आसा तें तूं कर म्हूण तो मागणें करता. आनी देव ताका सगळें फाटीं दिता, पूण एक मात्र देव ताका फाटीं दिना. आनी तें जावन आसा, कित्याक म्हाका कश्ट आयले म्हणल्यार सवालाक देव जॉबाक जाप दिना. कित्याक कश्ट एक मिस्तेर. तशेंच सुवार्थेंत आमी पळयता, मोरी माय आमकां एक आदर्श जिवितांत कश्ट आयलेल्या वेळार तें धैर्यान स्विकार करूंक. मरियमेचें जिवीत आमी पळयता जाल्यार थंयसर मरियमायेक सुरवेर देवान कितें सांगलें आनी आखरेक कितें मेळ्ळें ताका मस्त फरक आसा. तशें जावन मरियेक बुडव्या गब्रियेलान बरी खबर हाडल्या वेळार ताणें सांगलेलीं उतरां पळयलीं जाल्यार थंयसर कश्टांचो कितेंच उल्लेख ना. बदलाक गब्रियल बडवो मरियेक 5 बसवणी दिता. मरियमाये लागीं गब्रियल बडवो बरी खबर हाडून आयलेल्या वेळार तो म्हणटा, तुका एक पूत जल्मतलो, ताका तुवें जेजू म्हूण नांव दिवंक जाय आनी ह्या जेजूक कितें पुरा मेळटलें. गब्रियल बडवो म्हणटा, पयल्यार तो वर्तो जातलो, दुसऱ्यान तो परमनाचो पूत म्हूण ताका आपयतले, तिसऱ्यान दाविदाचें राज्यसन सर्वेस्पोर देव ताका दितलो, चवथ्यान जाकोबाच्या संततीचेर तो राजवट चलयतलो आनी पांचव्यान तुज्या राजवडकेक अंत आसचो ना. भोव अपूर्व अशीं उतरां. कोणाक आयकतना खुशी जायत आनी मरियमायेक संतोश जाला आसतलो. कशें घडचें कशें म्हूण मरियेन विचारलें तरी असले एक संतोशाची बरी खबर मरियेक मेळटा आसतना तिका आयकतना असो संतोश खंडीत जाला आसतलो. पूण तेच मरियमाय हाचे सुवार्थेंत आमी आयकलें, कुर्सा मळी ती उबी रावन आसा. आनी जर ह्या वेळार मरियमाय कुडास आयलो, त्या गब्रियल बुडव्यान दिल्ली बरी खबर त्यो 5 बसवण्यो खंय पावल्यो. मरिये लागीं गब्रियल बुडव्यान म्हणलें ताका राज्यसन मेळटलें आनी तें राज्यसन खंय आसा, कुर्सार आपलो पोदून काडून आसा. ताच्या राजवडकेक अंत आसचो ना म्हणून बडव्या गब्रियलान म्हणलें. हांगासर ती कितें पळयता, आपल्या पुताचो जीव अंत जावच्यार आसा. सगळे मुक्त जाले म्हणून मरियेक भोगला आसतले, निराशेन ती बुडला आसतली, कठीण दुखांत ती आसतली. पूण मुखाच्या भाव भयणीनो, मरियेच्या भावार्थाच्या परीक्षेंत मरी जैतेवंत जाली गी. ह्या कश्टाच्या अनुभवांत मरी जिखली गी, सलवली गी. सवाल विचारले जाल्यार जाप धर्म तुज्या कृत्या पुस्तकांत वाचूंक मेळटा. दुसऱ्या वाचपरांत आमी वाचता, तिस मरियमाय कुर्सा मळी उबी रावल्ली, आपल्या पुताच्या कश्टांत भागीदार जाल्ली. जायतीं सवालां तिका आयली तरी ती निराश जावंक ना, ती भिजड वचोंक ना, ती आपल्या पुता जावन पयस वचोंक ना, निराश जावन लिपोवन रावंक ना. बदलाक निराश जाल्ल्या, खांगाल जाल्ल्या, कुर्सा मळी तावन धांवून गेल्ल्या त्या जेजूच्या शिसांक खाण घेता आनी सांगाता घालून त्या वयल्या मालये कुडांत सांगाता रावून मागणें करता, धैर्य दिता, सांगात दिता, आदार दिता. कशें कोंबी पिलांक घेवन वता आसतना एक घोण वाऱ्यार उबली जाल्यार तक्षण कोंबये कळटा आनी कोंबी कितें करता, पिलांक आपल्या पासलेंत दवरता. कित्याक त्या घोणीन आपल्या पिलांक व्हरूंक नजो. मरियमाय एका कोंबये भशेन त्या शिसांक आपल्या पासलेंत घेता आनी त्या मालये कुडांत सांगाता मागणें करता. आनी थंयसर घडता पेंतेकोस्त, थंयसर जाता पवित्र आत्म्याचें येणें आनी हर एकलो थंयसर पवित्र आत्म्याच्या सेक्तेन भरता. देखून मोगाच्या भावानो आनी भयणीनो, मरियमाचें जिवीत आमच्या जिवितांत कशें कश्ट फूट करीचे म्हणल्यार आमकां देख, आमकां प्रेरण. मोगाच्या भाव भयणीनो, आमच्या जिविताची सुरवात करतना जावं पुरो एक बरें फाल्यां जातना आमी बरेंच शेतां, एक भुरगें जल्मतना जावं पुरो, एक लग्नाचो संस्कार करतना जावं पुरो, एक बरें येवजण आमी आरंभ करतना जावं पुरो, बरी उतरां, बरी आशा, बरी येवजण सगळें आमी आशेता. पूण जिविताचे पॉयंट मुखार वतना जायते फावटी वाट चुकता, जायते फावटी आमी चिंतले बरी घडना,
जायते फावटी यू टर्न्स जिवितांत येतात आनी ह्या वेळार आमकां भोगूंक पुरो आमी देवाच्या नांवान आराम केल्लें, देवाचें बेसांव घेवन आमी आराम केल्लें, पूण देवान म्हाका अशें केलें की मरेच्या जिविता बरेच आमचें जिवीत जायते फावटी जाता, तें जाल्यार म्हजो मनोभाव कसलो, म्हजी चिंतनां कसले, म्हजो भावार्थ कितलो गूंड आसा, जेजूच्या शिसा बरे समेतान पयस हांव धांवता ओगी वा मरये बरे कुर्सा मळी उबी रावून आमच्या सम्याचो फाटलाव करूंक तयार आसा ओगी. तो जो हांव थंयसर रावलो आनी जेजून म्हळें शिसाक ही तुजी आवय. केदाळा आमच्या कश्टांत आमी धैर्यान रावता, आमच्या कश्टांक आमी फूट करता, आमच्या भावार्थांत गूंड रावता, ते जाल्यार जेजू आमकां म्हणटलो पळोवन मरयेक ही तुजी आवय. तर मरये मायेक आमची आवय करून आमी घेवया, भावार्थांत गूंड रोंबया आनी आमचे कश्ट आमी फूट करया, खंडे जावन स्वामी आमचें जिवीत बेसावांनी भरतलो. आमेन. जिविताच्या कश्टांक मोरी आमकां साप दिता, नवो अर्थ दिता आनी जिणी धैर्यान फूट करूंक मोरी माय आमकां प्रेरण. ह्या विशयाचेर बोवा परबयेचो नियाळ दिल्ल्या मनादीक बाप जॉस्विन तुमकां हांव देव बरें करूं म्हणटा. हांगासर जमलेल्या समेस्तांचे तर्फेन तुमकां हांव जैत मागता. एक लाख ह्या पत्राबाद मोगाचें आज हांगासर ह्या नव्यानांत आनी मागण्या तेर्साच्या भक्तीपणांत हांगासर जमो जाता आसतना जायती तेर्सांवां इरादे घेवन हांगासर आमी आयल्या. आमच्या कुटुंबाचे, आमच्या समाजाचे आनी आमकां मागोवंक सांगलेल्या सर्वांचे आज हांगासर ही तेर्सां आसात. ह्या तेर्सां पासून प्रत्येक रितीन आमी मागया. 8 जाणां भुरग्यांनी प्रस्तुत वर्साचे शिकाप बऱ्या रितीन शिकोवंक, बरें फलितांश मेळोवंक आनीक बरो फुडार मेळोवंक विनंती करतात. संवसाराच्या वायट बोलावण्यांतां मेकळे रावंक दैवीक आदार भुरग्यांक मेळोवंक आवय बापाय विनंती करतात. दोगांक बरी सैरीक मेळोवंक वडिलां मागतात. एका कुटुंबाक स्वंत घर मेळोवंक आनी ते खानगेवंक लॉनाची वेवस्था जावंक मरयेचो आदार मागतात. मारेकार पिडेंतली सुटका मेळोवंक 3 कुटुंबाचे संदे मागतात. परगांवांत काम नासतना 1.5 म्हयनो ताव कस्तांवच्या एका भावाक बेगीनच बरें काम मेळो आनी कुटुंबाक आदार दिवंक मरी माय आदार दिवं दी म्हूण आमी मागया. जाग्याचे तक्रार आसलेल्या कुटुंबा मदें बेगीनच ते इत्यर्थ जावं जागो बऱ्या मोलाक विकून वचो आनीक बरें कुटुंबाचे वेची येवंक कुटुंबां आदार मागतात. ह्याच म्हयन्यांत बायबल कन्वेन्शन कुलशेखर फर्गजेन जावचें आसा. बऱ्या रितीन जावं परत देवाचो आदार आमी मागया. सगळ्या संवसारार शांती समाधान रास करचे पसून आमी मागया. प्रत्येक रितीन आमच्या सुतरांत शांती समाधान वस्ती करूंक, धर्मा आनी धर्मा मदें शांती समाधान तें परत बऱ्यान चलोवंक आनी सांगतास आमी सर्वांनी एकामेकां शांती समाधाना खातीर वावरची व्यक्ती जावं मरी माय आमकां प्रेरण दिवं दी. प्रत्येक रितीन आमच्या वाठारांत शांती समाधान आसचे पसून मरी माय आमकां सगळ्यांक सांबाळून दी, राखून दी म्हणून ह्या संदर्भार आमी मागया. आमच्या देशाक बरो सरकार मेळचे पसून ह्या संदर्भार आमी मागया. आमकां कुमो करतल्या सर्वांचेर आनी प्रत्येक रितीन आमचे लागीं मागोवंक सांगल्या सर्वांक देव आशिर्वादांनी भरूं दी. समारसणांनी मागण्याक विनंती केल्या. सर्व आमच्या भाव भयणी सगळ्या स्वामी काडया. आमच्या कुटुंबांतल्या भुरग्यांक मरी माय राखून दी, सांबाळून दी. आस्पत्र्यांनी कस्ततल्या समेस्तांक बऱ्या भलायकेचे देणे फवोश हांव दी. कुटुंबांत असलेल्या प्रायमोत भावा भयणीक देव राखून दी आनी सांबाळून दी. सांगतास ह्या दिसांनी आमच्या कुटुंबांत मरण पावल्ल्या सर्व सांद्यांचो उगडास घडोवन एक घडीभर
तांच्या आत्म्याक सस्नाचो विशय मेळचे पासून आमी मागया. उबे रावया. आमची सर्व तेसावा इरादे मरिये माये मुखांतर देवाक आमी समर्पण दिवया. नव्यानाचे मागणे सांगात आमी म्हणया. देवाचे माये आमचे शेकाये खतावीन अंकवार मरिये पिढे संजे भलायके पत्कांच्या आश्रिया तुगे संजे बुजावणे आणि आमचे मुखाळ लुर्द माये आमचे कष्ट दुख आणि पिडा शिडा तू सर्व शणाय. लुर्द शहरांतल्या रोट्यान तू दिश्टीक पडलेले घडयेताव. आजपर्यंत सबार शणा विविध उपकार तू देवातांक सोडून दिताय. तुझे मजतीन आमकां येतलो पर्यंत मेळिल्ल्या सर्व उपकारांचो उगडास पडून देवा तुमी अर्घां दितना आमकां खरा ते उपकार मनाची सांग प्रेरण दी. ओ मोगाळी माये तुझे मजते सबार शणा कुडीची आणि मुखेची भलायकी लाभल्या. आमी तुजे भुरगीं तुजे आवय सारक्या मोवाळ मोगाचेर पातयेव तुजे चरशी जावन येताव आणि आमच्या कळसाचे अत्रे तुजे समोर दवरताव. सर्व वायटा विघ्नांतली वाऱ्या वादळांतली अवघडा अनवरांतली आणि दुस्मनाच्या हातांतली आमकां राखून वर. बऱ्या आणि सदाच्या वाटे आमचे मेटा तूं सांबाळ. आकस्मीत आणि नातायर मनांतले आमकां निवार. पातकांतान आमकां भूस दवर. कश्टा वेळार पातयेन आणि तिरासणेन तुज्या पुता जेजूची देगेव देवा बापाच्या कुशेक काल्तिमान घालून आमकां कृपा सोडून दी. देवाच्या मोगाक पात्र जाल्ल्या येलुर्द माये आमचे बसो आमी आमच्या भुरग्यां बसो आमच्या कुटुंबा बसो आमच्या धर्मिका बसो आणि आमच्या बिरगस कुटुंबा बसो देवा लागीं विनंती कर. सांत बेर्नादेता हांगासर तेरसा हजर आमच्या सर्वांचेर लुर्द मायेची बेसावा मागोवन दी. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजे कशें सरकार जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. Kumaan Maria Kurpen Bulule Samduje Sangata Striyam Dadun Sudei Manisudei Fall to Jogu Suchen Jesho. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Mimam Papak आणि Putak आणि Pavitratmya तसो आदी तसो आता आनी सदां सर्वथा आमेन. Pavitratmya गीत आमी गावया. ये पवित्र रसनारा हाय कृपेची भंडारा बरी करसा तुझी रसना ये करांका तुझी स्तेंपला कंसे मोगांच्या काळजानी पेटय हुजवार सर्विश्व्यानी पयस कणकुडीची अस्कताय आत्म्याक आमच्या दिबोळ गटाय दांडेसर आमच्या दुस्माना दिसक कसाय आमच्या दिशा सलच्या कामी वायटा करपार तू मुखार बोन बोस आमची वार तुवें सैबा आमकां दिवची वळख बापाची पुताची आनी तुजी पवित्र आत्म्याची ओळख संतीन निर्गादेची आनंद सरगार देवा बापा ताच्या जीवन जाल्ल्या पुतान आनंद तुका पवित्रात्म्या सदां काल ससनाच्या ससना. समेच्या बडव्यान मरियेक बरी कबार हाडली. नमान मरिये कृपेन बलले सिमतुजे संगता श्रीयाम तदून सुदी आणि सुदी फॉल तुझ्या कुशीचे जेशो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सिमेचे साकरण तुझ्या सद्दपणे मुझे नमान मरिये कृपेन बलले सिमतुजे संगता श्रीयाम तदून सुदी आणि सुदी फॉल तुझ्या कुशीचे जेशो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आणि आमेन. देवासो पोतमनी सलो आनी आमच्या मध्ये जी नमान मरिये कृपेन बलले सिमतुजे संगता श्रीयाम तदून सुदी आणि सुदी फॉल तुझ्या कुशीचे जेशो. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा
पापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार मुगे मध्ये देवाचे माये आम्हा पासत विनंती कर क्रिस्ताच्या अवसरात आम्ही पावसांच्या खातीर मागिया इसमिया ब्रिजा इसबरबी तुझ्या पुतान क्रिस्तान वंशपन केले आम्ही सण झाल्या तुझ्या कुशळाने कुशावरबी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावाशे तुझ्या कृपाच्या अंतस्थान आणि वत मागता त्या क्रिस्तांच्या शम्या मरिफात आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया दबादल्या आपली आपली आत्मिया सर्गिंचे दये मकादलाई तुझे दबे तुझी मोस पडाय करा आणि संभाळ सरे आमेन सस्ना सुविशेव दिगंगाय विशेमिया आणि निरंतर प्रकाश संजय फंगदी समाधानात विशेव गिमदी आमेन मगचनो फल्या आम्ही इंत्रुससो आयतार संभ्रमताव संजेर 6:30 वरार नाटक संघान सांस्कृतिक कार्यक्रम आसा देखून फाल्यांचे हांगाचे भक्तीपण संजेर 5 वरार प्रारंभ जातले देखून तेर्साच्या भक्तीपणाक येवच्या सर्व भक्तीका लागीं एक विनंती फाल्यां संजेर 5 वरार हांगासर आमी मेळचे आणि 6:30 वरार नाटक संघात कार्यक्रम आसतले त्या दोन्ही कार्यक्रमात तुम्ही समोसा तुमचे लागी कालती विनंती आसा सर्वेश्वर तुमचे शोभे आसो आणि सपत वेदार दी बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आपला आशीर्वाद घालू वसुरिया ख्रिस्ताचे शांतीन हांव तुमकां धाडटा ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ಕಾನಾ ಮದುವೆಯಲ್ಲಿ ಕೊರತೆಯ ಕಂಡೆ ನೀನು ಮಗನಲ್ಲಿ ಬೇಡಿ ನಿಂತ ಕರುಣೆಯ ಕಣ್ಮಣಿ ನೀನು ಮಾತೇಲಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದರೇಸು ಮಾತೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕೇಳಿ ಅದ್ಭುತವ ಮಾಡಿದರೇಸು ನಿತ್ಯ ಸಹಾಯ ಮಾತೆ ಪ್ರಭು ಕ್ರಿಸ್ತರ ನನ್ಮೆಯ ಮಾತೆ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳು ನಾವು ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ನಮಗಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾಯೇ ಮುಗಾಳ್ ಪುತ್ರ ಸೋವೆ अंपाय मेरे आशीर्वादे बघेऊन सांज बापा आम्हा पासत विनंती कर लोड साहेबिणी आम्हा पासत विनंती कर बघेऊन कृष्णाचे पूर्वे निवार आमका आमच्या देवा आमच्या आत्मनातले बापाचे पुत्राचे आणि पवित्र नावे आमेन. दयकन बसा